छद समान जो महफिलों भागल में है घड़ियों मिलियो हिकड़ो पल भी उधारो थई अल्लाह हिकड़ो पल भी उधारो थई वंड वठी तवारो थई खोल रुगो छोली पंजी खोल मोतीलाल मिलंदई रहमतुल जो वसकारो थई अल्लाह रहमतुल जो वसकारो थई वंड वठी तवारो थई खोल रुगो छोली पंजी खोल मोतीलाल मिलंदई नजर कर ऐवान में महफिल कहजे मान में तावरी गोठ में अचण वारो सद इनई में सुधारो तई अल्लाह सद इनई में सुधारो तई वंड वठी तवारो तई खोल रुगो झोली पंजी खोल मोतीलाल मिलंदई मोतीलाल वचन जला आयो है ना उन हबीब मदीने वारे ताजदार सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी सुनियो मुझे महबूब जा गुलामो दुआ कयो त जे यार सा गुलामी जी दावा तकरे बैठायूं अल्लाह ताला तमासा के निभाण जी भी तौफीक अता फरमाए मदीने वारो मीर पंजे गुलामन पंजे आशिकन जी लिस्ट में तमासा के शामिल फरमाए मुझा सजन मुझे आका मदीने वारे मीर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो फरमाने आली शाना रिवायत बयान करने वारो तमासा मोमिनन जो मौला सुनो अली जुल मुर्तजा शेरे खुदा अन अली रज़ी अल्लाहु ताला अन्हु क़ाल रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सुनो अली जुल मुर्तजा शेरे खुदा रज़ी अल्लाहु ताला अन्हु पान फरमाइन था तमासा जे आका नबियन जे इमाम रहमतल लिल आलमीन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो अदबू औलादकुम अला सलास खिसाल अय मुझा गुलामो अय मुझा उम्मतियो पंजे औलाद के जिन गालियन जी तरबियत कयो बेखसलतों पंजे औलाद के सिखारियो या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सुना हबीब फिदाक अब्बी व उम्मी या रसूल अल्लाह आका असा जो अब्बू अम्मा तवाजे मथा कुर्बान सुना हबीब वे टे खसलतों केड़ियों आइन केड़ियों जिन शैन जी असा पंजे औलाद जी तरबियत फरमायो तवासा जे आका नबियन जे इमाम रहमतल लिल आलमीन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो अय मुझा गुलामो तेरे नंबर ते हुब्ब नबी को मैं पंजे नबी जी मोहब्बत पंजे बच्चन के सिखारियो सुभान अल्लाह वली आवाज़ पंजे बच्चन के पंजे नबी जी मोहब्बत सिखारियो पंजे औलाद के दर्स जो मुझा जा सजे मुआशरे जो छागाला कॉलेज यूनिवर्सिटी स्कूल जी तालीम लाजमिया भले पंजे बच्चन के ॾियारियो दुनियावी तालीम भी ॾियारियो दुनियावी तालीम जे लाए कोशिशूं कयूंसी कावशूं कयूंसी वडन वडन महंगन स्कूलन में वडन वडन महंगन कॉलेजन में बच्चन के तालीम त ॾियारींदा आहियूं पर कॾहिं मदरसे जे लाइ तकलीफ़ न कईसी पर जेकॾहिं को दीन जो दर्द रखण वारो हली भी अचे तबलीग भी करे बस एतिरो औलाद खे चवंदा जी बाबा मदरसो पढ़ण जे लाइ वञ जा
स्कूल जे लाए गाड़ी भी मुकरर कंदासी ट्यूशन भी ॾियारींदासी पर मदीने वारे मीर जे दीन जे इल्म का सा पासीरा थी वियासीं मुस्तफा जी मोहब्बत के तवां सां छॾे वेठा आहियूं सोने आका रहमतल लिल आलमीन नबी फरमायो त पंहिंजे औलाद जी पहिरें नंबर ते तरबियत कयो मूं मुस्तफा मदीने वारे मीर जी मोहब्बत पंहिंजे बच्चन खे सेखारियो बे नंबर ते मुझे आका मदीने वारे साईं फरमायो हुब्बे अहली बैती ऐ मुझा गुलामो मुझे अहल बैत मुझे बच्चन जी मोहब्बत पंहिंजे औलाद खे सेखारियो इहा भी तरबियत कयो टे नंबर ते मुझे आका मदीने वारे साईं फरमायो वक़िरअतल क़ुरआन ऐ मुझी उम्मत वारो पंहिंजे बच्चन के कुरान सिखारियो कुरान जी तालीम ॾियारियो पहिरें नंबर ते नबी जी मोहब्बत बे नंबर ते नबी जे आल जी बच्चन जी मोहब्बत मदीने वारे साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त मुझे आल बैत मुझे घराणे जी मोहब्बत पंहिंजे बच्चन खे सेखारियो मुंहिंजी मोहब्बत सां गॾो गॾु बे नंबर ते तव्हां सां जे आका रहमतल लिल आलमीन नबी फरमायो कुरान जी तालीम भी पंहिंजे बच्चन खे ॾियारियो कुरान भी तने फायदो दींदो जने मदीने वारे मीर जी मोहब्बत तव्हां असांखे नसीब थी मुस्तफा जे आल जी मोहब्बत नसीब थी यकीन जान जो त कुरान जो कुर्ब भी तने नसीब थींदो कुरान जो फैज़ भी तने मिलंदो जने सीने में मदीने वारे मीर जी मोहब्बत सवायल छॾे करे मुझा सजन मुझी आका मदीने वारे साईं जा उम्मतियो मोमिन केरा ईमान वारो केरा अज को हर को पान के चवे तो ईमान वारो या वडो मोमिन आया मु जड़ो को मुहद आहे कोन मु जड़ो को ईमान वारो आहे कोन मोमिन केरा अज त तुझे मुझे रहमतल लिल आलमीन नबी जी हदीस के पढ़ो मुझे आका मदीने वारे मीर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो अन अब्दुर्रहमान इब्न अबी लैला अल अबी काल रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ला युमिनु अहदुकुम हत्ता अकूना अहब्ब इलैहि मिन नफ्सी मुझे आका मदीने वारे साईं फरमायो ईमान वारो उहो बानुआ मोमिन उहो बानुआ जेको पंहिंजी जान के मुस्तफा जी जान मुस्तफा जी ज़ात के वधीक प्यारो रखे असांखे पंहिंजी जान प्यारी आहे न नामूस मुस्तफा जी ॻाल्हि अचे मदीने वारे वीर जी नामूस इज़त जो मसलो हुजे मुस्तफा जे आल जी नामूस जो मसलो हुजे मुस्तफा जे सहाबा जी नामूस इज़त जो मसलो हुजे असां त पंहिंजी जान खे वधीक प्यारो रखंदा आहियूं न असांजी जान के तकलीफ न अचे पर तव्हां असांजे आका रहमतल लिल आलमीन नबी फरमायो ऐ मुझा उम्मतियो ऐ मुझा गुलामो ऐ मूंसां मोहब्बत जी दावा करण वारो तव्हां में कामिल अकमल मोमिन बानो उहो आहे जेको पंहिंजी जान खां वधीक मुस्तफा जी ज़ात खे प्यारो रखण वारो आहे वअहली अहब्ब मिन अहलिही ऐं पंहिंजी आल खे पंहिंजी अहल खे मुंहिंजी आल खां वधीक प्यारो न रखे यानी मुंहिंजे घराणे खे वधीक अज़ीज़ रखे वधीक इज़त ॾे त मुंहिंजी आल खे ॾे मुंहिंजी औलाद खे ॾे क़ुर्बान रहमतल लिल आलमीन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे शान जे मथां मुंहिंजे आका मदीने वारे घोट सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मोमिन बानन जो निशानियों बयान फरमायो त मोमिन बानो उहो आहे जेको पंहिंजी आल खां वधीक मुंहिंजे अहल खे प्यारो रखे
पंहिंजी ज़ात खां वधीक मूं मुस्तफ़ा जी ज़ात खे महबूब रखे, पंहिंजी इतरत खां वधीक मूं मुस्तफ़ा मदीने वारे मीर जी इतरत खे वधीक प्यारो रखे, यानी पंहिंजे आल खे, पंहिंजे औलाद खे, पंहिंजी ज़ुरियत खे वधीक करीब रखे। मुंहिंजी आल, मुंहिंजी ज़ात, मुंहिंजी इतरत खे अहमियत न ॾिए, इहो मोमिन बानो न आहे, पर मोमिन बाने जो इहो इशारा त आका मुंहिंजी जिंद जान भी मुस्तफ़ा तव्हांजे कदमनि जे मथां कुर्बान आ, मुंहिंजा बच्चा ॿार भी आका तव्हांजे मथां कुर्बान आहिनि, त मुंहिंजो धन दौलत माल मिल्कत जो कुछ अल्लाह ताला मुस्तफ़ा तुंहिंजे सदके ॾिनो आहे, सो सभु कुछ आका तुंहिंजे कदमनि तां कुर्बान आहे। हदीस की तर्जमानी दिलबर साईं फरमाई आहे। सुभान अल्लाह वॾे आवाज़ सां। अब थकजी तो कोन पिया आहियो न, हथा त मथे खणी ॾाढा तो सुभान अल्लाह। ही बार बचा घर तर ही सिर भी अवां जो आका, ही बार बचा घर तर ही सिर भी अवां जो जराग रुसन सारा आका मुल थर भी अवां जो अदमते करी, ही बार बचा कर कर ही सिर भी अवां जो सुभान अल्लाह वॾी आवाज़ सां। चलाती अतम लालण सा तोड़ निभाई दसे, गुलामी जो पट्टो पातो अंद इंशाअल्लाह तोड़ निभाए ॾेखारींदासीं। जिंदगी जे आखिरी पसा ताईं असां मदीने वारे मीर सां लहू लगाई आहे, असांखे पंहिंजे मुर्शिदनि खां, पंहिंजे अकाबरीन खां, पंहिंजे रहबरनि रहनुमाउनि खां दर्स मिलियो आहे, इंशाअल्लाह इन ते ई अमल करे ॾेखारींदासीं। सुभान अल्लाह वॾी आवाज़ सां। चलाती अतम लालण सा तोड़ निभाई दसे, कयो मुझे मुर्शिद दिलबर साईं ते करम शायर भी अवां जो आका, कयो इन टावरी गोठ वारनि ते करम आशिक भी अवां जा ही बार बचा घर तर ही सिर भी अवां जो उन तवा असांजे आका रहमतल लिल आलमीन नबी के अल्लाह ताला केॾो शान, केॾी अज़मत, केॾो मर्तबो ऐं मक़ाम अता फरमायो, जे हबीब जे शान के सहाबन ॾिठो, आशिक़न ॾिठो, ऐं अॼु हिन वक़्त जे भी रब्बानी आलमन ऐं मुस्तफ़ा जे उम्मत जे वलियन जिन मुस्तफ़ा जा दीदार कया आहिनि न, उहे दुनिया वारनि खे काए ॿुधाईंदा आहिनि त असांजे दिलबर खे अल्लाह ताला तमाम नबियनि में आला शान अता फरमायो। अल्लाह ताला नबी अता फरमाया, दुनिया में मबूस कया सब नबी शान वारा भाइरो दोस्तो, जेको शान, जेका रिफ़त, जेको मकाम अल्लाह ताला तमा असांजे नबी खे अता फरमायो, ॿिए के नबी खे मिलियो ई न आहे। अल्लाह तमा असांखे आका अता फरमायो, तमाम नबियनि जी नबियनि वारी जेका जमात हुई उन्हनि मां अल्लाह ताला चूंडे निर्वार करे तमा असांखे तमा असांजो नबी अता फरमायो आहे। सुभान अल्लाह वॾे आवाज़ सां। सुस्ती के छॾे करे ॾाढा तो सुभान अल्लाह, तव्हांजी सुस्ती के छॾे करे ॾिसी करे मुंहिंजी तकरीर बि सुस्त थी वई आहे, मथे मथे हथ खणी ॾाढा जो सुभान अल्लाह। मां वरी दुआ ॾींदो मां मदीने ॾांहुं ख़ुदा पाड़ू पटियो ॾाढा जो सुभान अल्लाह। अजीज़ाने मोहतरम, तमाम नबियनि में आला शान, आला मनसब, आला मकाम ऐं मुंहिंजे आका मदीने वारे साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाए त अल्लाह जी ज़ात वो मुस्तफ़ा मदीने वारे मीर जी चूंड कई आहे ऐं अल्लाह जी पसंद आया। काल रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम
इन्नल्लाह वस्तफा किनानत मिन वलद इस्माइल। ऐ मुझा गुलामो, ऐ मुझा सहाबियो बुधो, ऐ मुझी उम्मत वारो बुधो, ई तावरी गोठ जे आशिकन सां भी मदीने वारे मीर जो टावरी गोठ में अचन वारो मुझे आका मदीने वारे मीर जा आशिको, यो मदीने वारे मीर जो तवा सा भी खिताब मुझे आका मदीने वारे साईं पंजो हसब पंजो नसब तवा सा जे आका रहमतल लिल आलमीन नबी बयान फरमायो त अल्लाह ताला मुखे केडो बड़ो शान अता फरमायो। नबियन जे इमाम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो अल्लाह ताला जी ज़ात व बरकात सोने इस्माइल ज़बीउल्लाह दे पुश्त मां सोने इस्माइल दे औलाद मां अल्लाह ताला किनाना कबीले के चूंडियो। मुझे आका मदीने वाले मीर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो वस्तफा कुरैश मिल किनाना, ऐ मुझा गुलामो, ऐ मुझी उम्मत वारो वरी अल्लाह जी ज़ात बा बरकात इन किनाना कबीले मां कुरैश कबीले के चूंडियो। किनाना कबीले मां हज़रत इस्माइल जे औलाद मां अल्लाह ताला किनाना कबीले के चूंडियो, वरी किनाना कबीले मां अल्लाह ताला कुरैश कबीले के चूंडियो। मुझे आका फरमायो मुस्तफा बनी हाशिम मिल कुरैश, अल्लाह जी ज़ात बनु हाशिम कबीले के वरी कुरैश कबीले मां चूंडियो। बनु हाशिम कबीले के अल्लाह ताला जी ज़ात कुरैश कबीले मां चूंडियो। पर बुधो बुधो मुझे मुस्तफा जा गुलामो, मुझे महबूब मदीने वाले साईं फरमायो वस्तफानी मिन बनी हाशिम, ऐ मुझा गुलामो वरी बनी हाशिम कबीले मां अल्लाह ताला जी ज़ात मुस्तफा मदीने वाले मीर जी चूंड कईया। कबीला चूंडिया अल्लाह उन्हनि कबीलन मां अल्लाह जी ज़ात वरी मुस्तफा मदीने वाले साईं जी चूंड कई। ही खिताब सामू बुधन वारो सैयदना अबू बकर सिद्दीक जी ज़ात, सोने उमर आदिल जी ज़ात, सोने उस्मान ज़ुन्नूरैन जी ज़ात, मौलाए कायनात बिलाल हबशी शुएब रूमी सलमान फारसी अल गर्ज तमाम मुस्तफा जा उए सहाबी जिन तू बदू तुझे मुझे आका मदीने वाले मीर दा दीदार कया। अज 1500 साल गुजरी गया मुझे मुस्तफा जा गुलामो अज भी नारो लगे तो लब्बैक या रसूल अल्लाह। आशिकन जे जिस्म जो वार वार मुस्तफा दी मोहब्बत में उठी खड़ो थींदो आ, हे त गायबाना मोहब्बत अन डिठे जो सौदो आ। यारो जिन तू बदू वदो हावरे चेहरे जा दीदार कया, बुधायो तो उन सहाबन जे इश्क जो छा आलम होंदो। वो चेहरो मुबारक जे लाए तुझे मुझे मुर्शिद लाखीने लतीफ पिटाई गोड फरमायो चंड चवाई सच मठिया मूर मफाई कदे उबरी थोरड़ो कदे उबरी गच जको मुंह में बरई मच सो पद में प्रिय जे पेर हेठिया। पिटाई गोड फरमायो चंड तुझी ज़ात औ पाड़िया न प्रियसी तू अच्छो मजरात सजन सदाई सोझरो। मुखड़े जा जिन दीदार कया जिन मुझे आका मदीने वाले साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा तू बतू वल्लैल वारी सुल्फन जा दीदार कया, बुधायो तो उन्हनि जे इश्क जो छा आलम होंदो। हाणे भी तव्हां ॾिसो
पंजाब के अंदर मुझे मुस्तफा मदीने वाले साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के आशिक मुस्तफा के गुलामन के मथा जालिम हुक्मरान जाबिर फासिक फाजिर बदबख्तन गोलियों हलाइन था मुस्तफा जा आशिक पोयो न था कदम पोया न तो हटे आशिक जो यो सेवो जिया महबूब दी मोहब्बत में इश्क में जिया सच्चो इंजन दी वधिक मजबूत थींदो वींदो इम्तिहान ईंदा आहिनि तीअं वधीक मज़बूत थींदा आहिनि तीअं तीअं उनजो कदम वधंदो आहे मुस्तफा जे गुलामन जी ज़बान ते लबैक या रसूल अल्लाह जो सदाऊं बुलंद हुयो पैर पोइते न हटो आखिरकार ज़ालिम ए जाबिर हुक्मरान मजबूर थी करे बख्तर बद गाड़ियों मथा चढ़न था तॾहिं बि आशिकन जी ज़बान ते लबैक या रसूल अल्लाह जी सदा अज़ीज़ान मोहतरम मु अर्ज पे कयो त मुझे मुस्तफा मदीने वाले साईं जे अज 1500 साल बाद गुजरण का बाद में तमा सा हेड़ियों हसीन महफिलूं सजायूं था खर्च कयूं था पैसो खर्च करन ॾाढो ॾुखियो आहे हिन दौर में साईं यो इश्क कराए थो या मोहब्बत कराए थी असां पंहिंजे महबूब मदीने वाले साईं जा हीअं मीलाद मल्हाईंदा आहियूं पंहिंजे महबूब जो शान ॻाईंदा बि आहियूं शान ॻाल्हाईंदा बि आहियूं को कहजो नौकर को कहजो सिपाही मगर यार जालिमन मां जियालो अहां जो नचायो छड़े यार नालो अहां जो नचायो छड़े यार नालो अहां जो अरे को कहजो नारो हणे को कहजो नारो हणे सुन्नी मुझे मुस्तफा जा आशिक तू हर टाइम ते जो त लब्बैक या रसूल अल्लाह मोहतरम जे हबीब मदीने वाले ताजदार सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जेरी ज़ात अक़दस अल्लाह ताला तमासा के अता फरमाई रहमतल लिल आलमीन भी फरमायो त अल्लाह ताला इन खानदानन मा मुस्तफा मदीने वाले मीर जी चूंड कई मुस्तफा जो शान मदीने वाले मीर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा मौजज़ा जिन सहाबन रूबरू ॾिठा जिन मुझे आका मदीने वाले साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा जलवा ॾिठा तो वरी ओड़ो इश्क भी करे ॾेखारियो खुश नसीब तव्हां सां भी आयो न जो अल्लाह ताला तव्हां सा के नबी अता फरमायो त नबियन जो सरदार ऐं आसमानी वरी किताब अता कयो त किताबन जो भी सरदार सुभान अल्लाह राडिया ओ कया रब त असां गुनहगारन ते एहसान अदा चूंडे चूंडे सुभान अल्लाह कया रब दासा गुनहगारन ते एहसान अदा चूंडे चूंडे नबियन में त मिलो आहे नबी महबूब खुदा चूंडे चूंडे जानत मदे करी राजा ते सुभान अल्लाह ओ कया रब दसा गुनहगारन ते एहसान अदा चूंडे चूंडे ओ नबियन में त मिलो आहे नबी महबूब खुदा चूंडे चूंडे ओ लता चार किताब आसमानिया तो रेत ज़बूर इंजील आहिनि ओ लता चार किताब आसमानिया तो रेत ज़बूर इंजील आहिनि ओ मिलो छो तू किताब असां के मिठा कुरान अदा चूंडे चूंडे नबी मिलियो त नबियन जो इमाम नबियन जो अगवान नबियन जो सालार अल्लाह किताब अता फरमायो त आसमानी किताबन जो सरदार रब पीर अता फरमायो त पीरन जो भी सरदार